तो संगवारी हो, माहौल का चुनाव चल रहा है, दूसरे बबा के घर पहुंच गए। क्या बोला तूने? माहौल का चुनाव चल रहा है, दूसरे बबा के घर पहुंच गए हैं और देख सकते हैं बबा क्या कर रहे हैं बबा। अभी देंगे, अभी आपको। दान दे बेटे। देना है तो दे दे। हैं? देवत हों, देवत। कैश रखे? हैं? ले दे। अभी, अभी। तो देखते हैं बाबा की। नहीं, नहीं, अभी हाँ ना जाते। अभी तो रांधे हैं यार। हाँ, का सब्जी बनाए हो? आलू, गोभी, बैगन। बैगन? भांटा। बैगन। अच्छा, अच्छा, बैगन के लिए। तो बैगन से तो आएगा। भांटा बैगन ही बोल। अउ काला कहिथे? अउ काला कहिथे बैगन? भांटा लगा। भांटा लगा पीछे ये दे आगे एक झन के रंधना गाड़ी में। तो ऐसे है कि बबा के मतलब अकेला रहिथे बेचारा हा, वो खाना वाना खुद से बनाथे और खुद से जो भी करना रहिथे करथे। ये सब बिगड़ गए, आगे ये बिगड़ गई, कुछ सिरा गए साले। त गैस में काबर बनाथे, त चूल्हा बढ़िया मिठाथे। छेना लकड़ी कोन बिने जाही? हाँ, सही। बिगर डौकी के परेशानी ही सारे। हाँ, हाँ। कोनो टूरी मन ला बनावा वो की खाथे। अबे साले। टूरी, त दूसरा शादी करबे का बाबा? का करहूँ भाई, बुढ़ा गए हैं तेन हजा। हाँ, सही। काम नहीं करत ना का? सब करथे, जा करथे। अबे साले। आजकल डाँड़ बोड़ी बहुत है, कैसे बिल है? हाँ, वो है। 50-60 हजार है। हाँ। तो दूसरा ल नहीं बिहा सका ना बाबा? नहीं, शादी कर सकथे का दूसरा ला। मन मन थोड़े है। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। बता ना। हाँ। ओ, तो बाबा, ए, सुन ना, तो ऐसे नहीं। दादी के मरे में सपना ही नहीं हुआ आज तक भैया। हाँ, सही। हाँ। तो अलवा, अलवा अपन खावा संगा कर, हाँ। करवा कुछ। ठीक है का बाबा? तो ये रसेन वसेन नहीं बिहात है। चुप तो टूरा। तो चुनाव का माहौल है वो? का पता यार, के झन खड़ा होवत हे तो बिकट झन हे, वो चोरी के मार। वहाँ 10-12 झन ला सुनत हँव। ऐसे? छह झन निश्चित हे। हाँ, हाँ। और कुल मिला के मोला रमेश जीतही तइसे लगत हे। काबर भाव भजन अलग, वातावरण अलग हे ओकर। हाँ, हाँ। तो चुनाव के माहौल चलत त काकर खड़ा होबे? हैं? वो दिन मजा आही यार। वो दिन मजा आही? हाँ। हाँ, हाँ। ऐसे तो मोला दू तीन पार्टी मन ला ला के दिही। दिही। मंगे वाला कोई जरूरत नहीं है। घर आही हन बाबा। घर भीतर आथे। घर पहुँच सेवा होही। बात तो सही है। त बाबा, मैं ये कहत रहे कि दारू पानी त हर साल बंटथे, सर रसियन बंटवा दन का? राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक। रसियन मतलब वही। वही जुगाड़ गुलाब। का बंटवाबे भाई, बेकार है अब के युग में। कैसे का? त खा लिही, चोरे ला तुही नहीं दिही, ओकर में खा लिही, ओला नहीं दिही। हाँ, हाँ, सही बात है। ढाक देन का वाला ठंडा हुआ। हाँ, वैसे में गिल्ला टाइप हो जाथे, थोड़ा भाप ला भगन। तो का सब्जी बनाए बाबा? आलू बनाए हँव, बैगन और गोभी। अच्छा, वो बता। हाँ। अब जात हँव, दाढ़ी उढ़ी बनाहूँ कि तो तोर बैगन सही है? मोर तो सही है। अरे डर लागथे गा बाबा, वीडियो बनाथे बक देथे। अरे तुमन जवान, अरे भाई हो। नहीं बाबा, ओखर से काही नहीं होगा, बस वो थोड़ा फेमस हो जाबे तो चिन्ही, थोड़ा सम्मान करथे, ऐसे नहीं कहा। वो लड़का, अरे ये वाला नहीं है रे, मुंगेली वाला है। हाँ। फोन लगा ना। नहीं आया, नहीं आया। फोन लगाबे त आ जाही भैया। हाँ, ओखर नंबर हमर में नहीं है अभी। वो खजवाए ना, पिकनिक मनाबो की। बुलाबो ना एकाक दिन। त अभी ले वो चीन नरीज भैया मोल चौरा में बैठे रहे थे। त लेथच कि नहीं गा अभी? का लेबे भाई? त चुनाव में खड़ा होबे वो? नहीं खड़ा हों भैया, मोला तो पंच बर किहिसे, मैं नहीं करा। काबर? हाँ, मैं नहीं हों, बेकार गारी गुप्तान खाए बर खाए। त चुनाव में खड़ा होबे वो? का लौड़ा खड़ा हों? का मिलही ठीक है? घिसकोरना भर तो है, चोदना से। क्या बोला तूने? याद है। बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो, अब खत्म हो गया यार मैं तो। हाँ। लड़की आहे कि लड़का है? लड़का। तो कुछ कर देना यार लड़का के बारे में। तो वो बिगड़ करे है। क्या बोला तूने? अरे तबे तो लड़का पाए भैया। अरे तो हाँ। ऐसा बाबा। अब्बड़ तेज हे ना। हाँ, बड़ा बाबा जानथे। ना बाबा। अबे तो आगे। आगे का? हाँ। का आगे बाबा? अच्छा, वीडियो पोंगल कहाँ कर देते हैं? पोंगल? काहे, कुछ लेबे बाबा? काय लेबे में? काय, सब चीज है सामान में। बेटा जियत खात लेके। जा अब तो समधी घर धर भाई। अच्छा गाना तबाही चालू कर ले, राय राय सारे लोग। तो एकर बर बाई नहीं खोजते बाबा। ये रजवाही का तो खोजे हो। ये बता जा, बता। नहीं, बता अब तो पहले। हाँ, रजवावा तो पता लगथे का? तलवार है नहीं, तलवार है, भोथला है यार। अबे साले। क्या बात कर रहे हैं? क्यों आई? हाँ बाबा। तलवार है, हाँ, हाँ करत है। कुछ भी, कुछ भी। गया, वायरल होता है। वो तो हो गया, मोला मालूम, मोला देखी भी करा। हाँ, तो लड़की बना के लड़का हो गया होगा। हाँ। मोला देखी आदमी, हाँ। हाँ, तो वो है ही नहीं। लड़का हो गया, भैया हो गया। कैसे का? हाँ? कैसे हो गया? हाँ, लौकी फोड़ी भैया वो हो गया। मारे है अपन टांग उठा के। कैसे मारेगा? हाँ? कैसे मारेगा? अब वो भी जान ही गए। तो खड़ा हुआ था बाबा सरपंच हो? नहीं खड़ा हूँ, चौधरी में है। माखू डब्बल गुड़ चोरी के कटी रख दे। थोड़े से टिकोन में रख दे रे, दे भाई। तो मैं डौकी हूँ तो मैं तो मोर डांस सुध है तो। नहीं, हंसी मजाक करत मैं यार भाई, कौन मजाक दे दे। देख, देख, खोज, खोज। कपड़ा लगता है, साले भला तुम धोआए। तो गाँव गँवई में अतना पन चलथे यार, बुरा मत मानहू, मजे में लूहू, ऐसे कुछ एहे न है, एकरो प्रति कोनो नहीं बोले। This video made by fun, मतलब भाई मेड बाय गिरधर है, लेकिन हम फन के लिए बना रहे हैं थोड़ा। तो इसको खाने से क्या होता है? हाँ? क्या होता है? आता है। इसी में तो दिल बैठता है यार। क्यों बैठता है? किधर बैठता है? नशा यही है और दारू ही बस। ऐसे? गांजा वांजा के। गांजा ल भी तीर दर्द था। तो एक जमाना में साले एक एक मुठा नहीं बचा थी। दादा रे। क्या? क्या गांजा? नहीं, नहीं, ओला कहा। वाह, वो कर तोर ऊपर है का? कतको इंजन लगा, जतके स्पीड बढ़ी ओतके है। हाँ, हाँ। तो दे झन भाई रे भाई। ना, मोर एके झन। तो सर्विसिंग ऐसे का, ये आसिफ फोन करे, नहीं हो। फुल दे है बत्ती। चल भाई, दाढ़ी बनाना चाहिए। तो काबर बनवाबे? हाँ? काबर बनवाबे? वो चूड़ी मन ला देखी कि केस हो गई। तोला चुनाव खड़ा होय कहा थे तो एती कहाँ दाढ़ी वाढ़ी बना? नहीं खड़ा होने आज, वो दाढ़ी में छवाला घला जीत जाथे। हाँ। छक्का घलक जीत दी। वो छक्का मन कहाँ जीती बा? वो मन ट्रेन वाला है वो मन। हाँ, ठीक है। तो बाबा ने माखुर खा लिया है। अरे ले, हम सरपंच लड़ रहे हैं तो आप ये रखिए। हाँ। अबे चिंता वाली बातें नहीं है। चिंता वाली, हमको वोट देना है, ठीक है? हाँ, हाँ। वोट देवे का, हाँ। हमारा जो चुनाव छाप क्या है भैया? केला छाप है बाबा। दे दे केला। आराम से रहिए दादा, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। हाँ, चलते हैं, बाय बाय। हाँ। तो मिलते हैं कुछ देर बाद नेक्स्ट, बने रहिए हमारे ब्लॉग में। नेक्स्ट क्लिप में मिलते हैं भाई, अभी नहीं, नहीं, नेक्स्ट क्लिप नहीं, अभी और दाई नहीं तो बाबा खोजते हैं। तो बने तो लइका मिल गया तो लइका में उंगली करेंगे। चूतिया बनाया तुम।